तो जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे एक नए ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आप मन कैसन हो? मैं तो बहुत मस्त हौं, आशा करत हौं कि आप सब झन भी स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, आप मन चैनल में नवा, बिल्कुल सब्सक्राइब कर लो, वीडियो लाइक कर दो और इंस्टाग्राम फेसबुक में फॉलो कर लेना है ना। और वीडियो ला अंत तक देखो। अभी के बजे हे देखो, ये दे, 7 बज गए हे। तो चलो डिनर के तैयारी करबो। तो आज डिनर में यानी रात के खाना में मैं हा का का बनाहूँ, आप मन देखना है ना, और ब्लॉग में बने रहू। त संगवारी हो, देख सकथो सब्जी में ये दे गोभी, गोभी भटा और ये दे नया आलू छोटे छोटे दू ठन, एम डाले बर टमाटर, हरा मिर्च, तीन ठन ये दे कली ले लेथन, ज्यादा लहसुन नहीं डालो त गिर गे। त इतना साग ले लेथन। त संगवारी हो, देख सकथो, ये रखिया बरी, मिक्स सब्जी में ना रखिया बरी डाल के बनावे ना, बहुते सुपर टेस्टी लगथे। ये देखो, चार ठन बिजौरी, एला तल के ना भात के संग खाबो, मजा आ जाही। तो चलो संगवारी हो, सब्जी ला सुधार लेथों, त आप मन ला दिखात हों ना, त आप मन ब्लॉग में बने रहू। तो भिगाए से का होथे कि चावल है ना एकदम मस्त सॉफ्ट बनथे बढ़िया से। तो चलो एला ढक के रख देथन। पहले ना धो ले हूँ, फिर काटे हूँ। और ये देखो, आज ना ये मिर्ची फ्राई करहूँ, मोला बहुत ज़्यादा पसंद है हरी मिर्च फ्राई वाले। और प्याज और ये हरी मिर्च, लहसुन फोरन बर, और टमाटर सुधार रहे हूँ। तो संगवारी हो, ए पार भात मढ़ा रहे हूँ और तेल डाल दे हूँ संगवारी हो, देख सकथो। और तेल हा गरम हो गए है। त सबसे पहली ये दे बिजौरी ला तल लुहूँ मैं हा। त संगवारी हो, कौन कौन ला सीजी स्टाइल के बिजौरी खाना पसंद आथे, कमेंट करके बताना। और ये बिजौरी बनाए के जो फुल रेसिपी है ना, मोर यूट्यूब चैनल में आप मन ला देखे ल मिल जाही। तो बिल्कुल चैनल ला सब्सक्राइब करके रख लू है ना, और वीडियो लाइक कर देहू, ताकि नोटिफिकेशन आप मन ला मिलते रहे। देखो, चारों बिजौरी ला तल ले हूँ। अब ये जो मिर्ची रखे हूँ ना फ्राई करे बर, नमक वाली मिर्ची बनाहूँ, मोला बड़े पसंद है। तेला डाल देथों तेल में। अब्बड़ छटकथे, तेकर सेती भाग गे रहेंव। त संगवारी हो, देखो, मिर्चा ल तल के निकाल ले हूँ। एमा हल्का से ना नमक छीट देथों, तभे अच्छा लगथे मस्त से। अउ कौन कौन ला इसने तला वाले हरे मिर्चा खाना पसंद है, कमेंट करके बताना। एमे रख देथों। अब देखो, ये तेल में डाल देथों एक ठन लौंग और सरसों। मेथी दाना नहीं डालों, काबर कि मैं ह कसूरी मेथी में बनाहूँ। त संगवारी हो, रखिया बरी ल तल लेथों। सुरता भुला गे रहिसे। बरी ला ना मस्त से अच्छा से फ्राई कर लेना है। त संगवारी हो, यहाँ डाल देथे फोरन बर हरा मिर्चा। ढक्कन लगा देथन, अब्बड़ छटकथे। और डाल देथन लहसुन, प्याज और एकरे साथ में डाल दूँ ये दे आलू, जो लंबा लंबा काट के रखे रहे, एके साथ में भुंजाही। त संगवारी हो, देख सकथो, ये दे फोरन वोरन और आलू भुंजा गे हे मस्त। त एमा ये साग ला, भाटा, गोभी अउ रखिया बरी। इसमें साग ज्यादा अच्छा लगथे मोला, त एला ढक के पका लेथों बस 5 मिनट के लिए। Just wait and watch. त संगवारी हो, देख सकथे, हम भात ह पक गे हे। चलो एला पसा लेथन। ये देखो संगवारी हो, भात पसा डरे हूँ मस्त। और यहाँ 5 मिनट हो गए हे। नमक डाल देथों। तो संगवारी हो, हल्दी अउ धनिया डाल देथों। आप मन तो जानथो, मैं पाउडर मिर्ची नहीं खाऊँ, काबर कि हरा मिर्च में सब्जी बनाथों तो इसे धो के डाल देथों। पता नहीं भाई, मैं पाउडर मिर्ची खाथों ना, तो मोर बहुत ज़्यादा पेट में जलन होथे, अउ हरा मिर्ची में नहीं होय पेट में जलन, तेकर वजह से मैं ह हमेशा लाल वाले पाउडर मिर्ची अवॉइड करथों मैं ह। अब डाल देथों टमाटर और एला तुरंत जैसे तुरते लुका देथों और ढक के पका लेथों थोड़ा देर। तो आप मन ब्लॉग में बने रहू। तो संगवारी हो, तेल जला ले हूँ, रोटी बनाऊंगी, रोटी बनाऊँ संगवारी हो अभी। ये का चीज के दाल? तो संगवारी हो, मैं रोटी बना रही हूँ। गैस ला कर देथों बंद। देख सकथो, टमाटर बढ़िया से गल गे हे। त संगवारी हो, कोन कोन ला आलू, भाटा, गोभी अउ रखिया बरी के साग पसंद आथे, कमेंट करके बताना। त संगवारी हो, आप मन कमेंट करथो ना कि दीदी रखिया बरी भेजबे, देबे रखिया बरी करके। त संगवारी हो, जेन जेन ला रखिया बरी खाना होही, हमर घर आ जाहू। और जेन जेन ला रखिया बरी लेगना होही ना, बिल्कुल आके लेग जाहू, मैं दूहूँ भाई, ठीक है। मैं बहुत सारा बरी बना हूँ, कम से कम ना 1000 करीब रखिया बरी बना हूँ। त देखो संगवारी हो, टमाटर ह बढ़िया से गल गे हे। त मैं एक कन पानी डाल देथों, एक कनिक पके बर डालहूँ, चप चप हो बनाहूँ मैं ह। बरी के चूरे बर तो पानी डालेच ला लगही, काबर कि रखिया बरी चूरे बर पानी चाहिए, पानी। बाकी साग ह तो चूर जाही, लेकिन ये रखिया बरी जो है ना, पानी मांगता है, पानी। तो संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहू। अउ हमर ये जो साग है ना, चूर जाही, तो आप मन ला दिखात हूँ, है ना। त संगवारी हो, देख सकथो, ए डहार का सब्जी बनात हूँ। ये है मुरई भाजी के साग। ढक देथों। ये देखो, मोर मिस्टर ह बाजार से आ गे हे और ला हे दे धनिया जूरी। हफ्ता में एक बार लाथे और ला हफ्ता भर स्टोर करके रखथों। तो चलो, धनिया, मिर्ची, टमाटर के चटनी पीस लेथों बढ़िया से। ये देखो, मस्त से टमाटर, धनिया, मिर्ची के चटनी पीसे हूँ। त संगवारी हो, देख सकथो, ये मस्त साग बन के एकदम रेडी हो गए बढ़िया से। आज दाल नहीं बनाहूँ, आज ये दे थोड़ा से रस्से वाली सब्जी बनाहूँ। मोला दाल ज़्यादा खाना पसंद नहीं है। तो संगवारी हो, गैस ला कर देथों बंद और बढ़िया से ना धनिया पत्ता डाल के मस्त सजा देथों। क्या लगत मस्त से, वाओ, सुपर टेस्टी। त कोन कोन ला साग पसंद आथे? आलू, गोभी अउ भांटा। अउ ये देखो, रखिया बरी निकल निकल के आवत हे, फूल फूल गे हे। खाना तो बन गे मस्त से। अब थाली निकालत हूँ, है ना। अब खाना में का का बनाए हूँ, आप मन देखना, कैमरामैन इधर ला। ये देखो, गरम गरम भात, ये हे रोटी, ये मुरई भाजी के साग हे, मुरई भाजी अउ दाल। अउ ये देखो सुपर टेस्टी साग, आलू गोभी अउ भांटा अउ रखिया बरी। ये मोर फेवरेट हे, मोर मिस्टर गारी देथे, रोज रोज रखिया बरी रांधथस कहिके, त मोर पसंद आथे त मैं रांधथों, मोर बहुते पसंद हे। ये देखो टमाटर धनिया मिर्ची के चटनी। और का हे? और हे ना खास, हे ना खास। ये देखो संगवारी हो, का खास हे, सीजी स्पेशल बिजौरी। और ये हे तले वाले मिर्चा, ये दे। और ये देखो, ये हे मुरई। ये दे, इसे रख देते हैं। त संगवारी हो, देख सकथो, सीजी स्टाइल के सुपर टेस्टी थाली बन के एकदम रेडी हो गए हे। वाओ, मोला तो देख के ना एकदम लालच लगत हे। और कौन कौन ला ये थाली देख के लालच लगत हे, कमेंट करके बताना। आप मन भी आ जाना खाए बर, है ना? त संगवारी हो, चलो बिना देर करे फटाफट से खाना खाऊं, है ना? त आज के सीजी स्टाइल वाले सुपर टेस्टी थाली कौन कौन ला अच्छा लगिस हे, बिल्कुल कमेंट करके बताना। और चैनल में नवा हो, सब्सक्राइब कर लू, वीडियो लाइक कर दू, है ना? और मिलबो अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय संगवारी हो, बाय बाय, बाय।